स्टूडियो। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। खेला भइल गजब के रात हो रहे चुम्मा से भइल शुरुआत हो। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। ऊपर झापर भौवे तले जाने गइल सब लोग घरवा के। का बताई सखी रहनई यारवा के लेके भाग गइल डोरी सालावारवा के। की बताइयो सखी रहनई यारवा के लेके भाग गेलो डोरी सालावारवा के। डीजे सहजाद